अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अॼु न ओताकनि में तालिब तंवारिन, आदेसी उथी विया मड़ियूं मुंहं मारिन, जे जियो खे जियारिन से लाहूती लॾे वियो। भलारे भिटदणी जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थी दुनिया जी कुंड कुड़छ ताईं जंहिंजा माॻ ॿुधिजे पियो उन्हनि मिड़ी महिरबाननि खे सिक भरियो सलाम, शाल क़बूल पवे। 7 जून 2026 आचर जे ॾींहुं बरख सियासतदान रसूल बशीर परी जो अॼु वरसी जे मौक़े ते ख़ासि प्रोग्राम खणी आऊं अवांजी ख़िदमत में हाज़िर आवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआति में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जितो हुजो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अव्हां जूं मुर्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अव्हां जा ख़्वाब तइबीरनि सां लही सघनि। तोड़े जो अॼु सिंध जे नामियारे दानिश्वर अदीब नक़ाद ऐं सियासी अॻवान रसूल बशीर पलीजे जी यादि जो ॾिहाड़ो आहे। तोड़े जो अॼु संदसि वरसी आहे, पर इहा बि हक़ीक़त आहे त हू पंहिंजे फ़िक्र, पंहिंजे पैगाम वसीले अॼु बि उत्साह जी अलामत बणियल आहे। सिंध जो नामवर दानिश्वर अदीब नक़ाद ऐं सियासी अॻवान रसूल बशीर परी जो जुंग शाही जे ॻोठ मुंगर पलीजो में 20 जनवरी 1931 ते अली मोहम्मद पलीजे जे घर में पैदा थियो। हुन शुरूआती तालीम मक़ामी मुला मकतब मदरसे, सेकेंडरी तालीम ठटे हाई स्कूल ऐं सिंध मदरसतुल इस्लाम कराची मां हासिलु कई। उन खां पोइ मुस्लिम लॉ कॉलेज कराची मां क़ानून जी डिग्री हासिलु कयाईं। संदसि शुमार मुल्क जे वॾनि ऐं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जे नामियारनि वकीलनि में थींदो हो। रसूल बशीर परी जो घण रुखियनि सलाहियतुनि जो मालिक हो। खेसि अदब, समाज, सियासत, तारीख़, समाजी साइंस ऐं जदलियाती इल्मनि जी वॾी ॼाण हुई। इन हवाले सां हू हिकु फ़र्द बजाए इदारे जी हैसियत रखंदो हो। रसूल बशीर परी जो सिंध जी सियासत जो मुतहरिक किरदारु रहियो। वन यूनिट ख़िलाफ़ तहरीक में हुन सिंधी अदीबनि ऐं सिंधी अदबी संघ सां गॾु सियासी मैदान में GM सैयद हैदर बख्श जतोई, काज़ी फैज़ मोहम्मद ऐं कामरेड ग़ुलाम मोहम्मद लगारी सां गॾिजी सरगर्मी सां हिसो वरितो। जॾहिं 1968 में GM सैयद अयूबी मार्शल दौरान हिकु वॾे अरसे जी नज़रबंदी खां पोइ आज़ादु थी सियासत खां किनारा कशी जो ऐलान करे बज़्म सूफ़ियाए सिंध क़ाइमु कई त GM सैयद उन तनज़ीम जो सदर ऐं रसूल बशीर पली जो सेक्रेटरी बणियो। उन प्लेटफार्म तां सिंध जे मुख़्तलिफ़ दरगाहनि ते GM सैयद ख़ुतबा ॾेई सिंधी क़ौम जो जदीद तस्वर पेश कयो। उन जदोजहद में मोहम्मद इब्राहिम जोए, शेख अयाज़ ऐं रसूल बशीर पली जे अहम किरदारु अदा कयो। वन यूनिट ख़िलाफ़ तहरीक दौरान साईं GM सैयद 1969 में हाला में कन्वेंशन को ठाहे सिंध मुतहदा मुहाज़ जो बुनियादु विधो, जंहिंमें वन यूनिट ठाहींदड़ ॿई मुख्य किरदार यानी मोहम्मद अयूब खोड़ो ऐं पीर अली मोहम्मद शाह राशिदी बि शामिल हुआ। जंहिं ते पलीजे साहिब जा साईं GM सैयद सां इख़्तिलाफ़ थिया। उन बाद हुन पंहिंजी सियासी वाट धार मुंतख़िब कई ऐं हिकु नई पार्टी अवामी तहरीक जो बुनियादु 1970 में हैदराबाद में विधो। उन जो पहिरियों सदर एडवोकेट हाफ़िज़ कुरैशी ऐं जनरल सेक्रेटरी रसूल बशीर पली जो थिया ऐं ॿियनि मेंबरनि में फ़ाज़िल राहू, सैयद आलम शाह, सरदार मोहम्मद ख़ान मगसी, यूसुफ केड़ानो, कासिम पत्थर, ख़ान लुंड, काज़ी गफ़ार, वारहवारो गुलहसन केड़ानो, रशीद भट्टी ऐं ॿिया शामिल हुआ। रसूल बशीर पली जे औरतुनि खे सियासत में अचण लाइ उत्साहियो। उन सां गॾोगॾु हूअ सिंध जे पाणीअ वारे केस में ॼण त वकील थी जदोजहद कंदो रहियो। सिंधू दरिया ते धाड़े ख़िलाफ़ संदसि कयल जदोजहद या वरी पाणी केस बाबति लिखियल किताब तारीख़ी हैसियत रखनि था। रसूल बशीर पली जो 7 जून 2018 ते लाॾाणो करे वियो। तोड़े जो हू हाणे असां विच में मौजूदु न आहे, पर इहा बि हक़ीक़त आहे त रसूल बशीर पलीजे जे अदा कयल किरदार खे सिंध कॾहिं बि विसारे न सघंदी।
रसूल बश पलिजे खे भेटाउनि जा गुलाब आछींदे नामेरो लेखक जामी चांडियो लिखे थो। इंसान जे इनफरादी ज़हनी तश्कील, समाजी ढांचा, आम मुरवज सोच, एहसास ऐं अमल जा निज़ाम, मुआशी, समाजी, सियासी, रियासती ऐं सक़ाफ़ती ढांचा, बुनियादी तौरु तबक़ाती निज़ाम, क़ौमी ग़ुलामी, पदरी निज़ाम, वहमी फ़िक्रनि, मज़हबनि तोड़े आलमगीर साम्राजी निज़ामनि जा जोड़ियल, पालियल ऐं तातियल मज़हर ऐं लकाव आहिनि। हर दौर जो अक्सरियत उन्हनि मज़हरनि जा सबब ऐं नतीजा सम्झी नाहे सघंदो। उन जे करे ई शऊरी तोड़े लाशऊरी तौरु पंहिंजे ख़्वाहिशनि तोड़े अणॼाणाई में उन्हनि जी तक़लीद कंदी आहे ऐं उन्हनि निज़ामनि जो ॿारणु थींदी आहे। दिलचस्प ऐं सख़्त ॻणिती जी ॻाल्हि इहा आहे त ॿिए तरफ़ उन्हनि बज़ाहिर मुख़्तलिफ़ ऐं मुतज़ाद लकावनि विच में हिकु बज़ाहिर नज़र न ईंदड़ पर गुथियल ऐं गहराइनि ताईं पेहिवियल तानी पेटो हूंदो आहे। मुलतीफ़ी फ़िक्र लुग़त में उनखे हमेशह कुवेज या अंधा ऊंधा वेज पए सॾियो आहे ऐं उन्हनि पेचीदा लकावनि जे दोखे ॾींदड़ कसरत में जेका बदतरीन वहदत समायल आहे उन जी उपटार उन लतीफ़ी फ़िक्री लुग़त खां वधीक थी सघे बि नथी। अज़ीम तख़लीक़ी तस्वरनि जो हासिल इहो ई हूंदो आहे। ॿिए तरफ़ हर दौर जे ग़ैर मामूली ॾाहनि, बाग़ियनि, आलमनि, मुफ़करनि, हक़ीक़ी सुरमनि तोड़े तारीख़ जे यगाननि इंसाननि पंहिंजे पंहिंजे दौरनि ऐं समाजनि खे उन समूरे बातिल, फ़ोरू ऐं गुमराह कंदड़ ताने पेटे खे न रुॻो फ़िक्री, एहसासाती ऐं अमली तौरु रद्द पिए कयो आहे पर उन जा मुतबादिल गस ऐं वाटूं पिए ॾसियूं आहिनि। पंहिंजनि समाजनि जी तरबियत ऐं घणतरफ़ी अॾावत उन्हनि बुनियादनि ते ई पिए कई आहे। रसूल बश पली जो 20वीं सदीअ जी सिंध में सिंध ऐं मुल्क तोड़े पंहिंजे दौर जो हिकु अहिड़ो ई मुतबादिल इनक़लाबी सूंहों हो या आहे जंहिं पंहिंजे ग़ैर मामूली इल्म, फ़िक्र, तख़लीक़नि, तनक़ीदी शऊर ऐं तख़लीक़ी इनक़लाबी वाट सां उन मुतबादिल नए इंसान, नए इनक़लाबी समाज ऐं निज़ाम जा न रुॻो मुहांडा चिटा कया पर उन लाइ घुर्बल तदबीरनि ते मुख़्तलिफ़ सितहनि ते ऐं मुख़्तलिफ़ सूरतनि में अमल बि करे ॾेखारियो। हुन जी समूरी इल्मी, फ़िक्री, कलमी ऐं अमली जदोजहद उन्हनि इनक़लाबी तदबीरनि जी अमली सूरत हुई। उन लिहाज़ खां हू वॾो इनक़लाबी सूरतगर हो, मुसवर ऐं समाजी इनक़लाबी आर्टिस्ट हो। तारीख़ में हिकिड़ा माण्हू हूंदा आहिनि जेके वॾियूं ॻाल्हियूं करे उन्हनि खे समाज जे आसिरे ते छॾे ॾींदा आहिनि, यानी बठ ज़मीन मथां ॿिज छटे इहो सम्झंदा आहिनि त उन्हनि पंहिंजे हिसे जो कमु करे छॾियो। जेतोणीकि उन्हनि जी बि तारीख़ में ग़ैर मामूली हैसियत खां इनकार नथो करे सघिजे पर तारीख़ जे मुतबादिल इनक़लाबी वाट जी सूंह जो वड़ ॿियो थिए थो। हू तारीख़ ऐं पंहिंजे दौर में इनक़लाबी तब्दीलियुनि लाइ साज़गार हालतुनि जो इंतज़ारु नाहिनि कंदा। हू वॾनि ऐं ग़ैर मामूली वाक़िअनि जो बि इंतज़ारु नाहिनि कंदा। हू बज़ाहिर निढड़ियुनि विखनि ज़रिए वॾा क़दम खणंदा आहिनि। हू बज़ाहिर निढनि कमनि वसीले वॾनि कमनि जा बुनियाद विझंदा आहिनि। हू बज़ाहिर निढड़ियुनि पेशक़दमियुनि ज़रिए वॾियुनि पेशक़दमनि जूं राहूं हमवार कंदा आहिनि ऐं ज़ाहिर आहे त उन्हनि लाइ मुरवज फ़िक्री, समाजी, सियासी, वहमी, सक़ाफ़ती ऐं मुआशी निज़ाम खे सिधो या अणसिधो धक हणंदड़ हर फ़िक्री, इल्मी ऐं अमली क़दम बुनियादी तौरु हिकु वॾो क़दम ई हूंदो आहे। रसूल बश पलीजे जी ग़ैर मामूली ख़िदमतनि ऐं कारनामनि खे सम्झणु, परवड़ण ऐं उन मां इनक़लाबी सबक़ हासिलु करण लाइ खेसि मथे मयार जे तनाज़ुर में ॾिसी सघिजे थो। तारीख़ जे वॾनि माण्हुनि खे रिवाजी ऐं निढनि मयारनि ते सम्झी ऐं परखी नथो सघिजे। असां आमतौरु ईअं ई कंदा रहिया आहियूं। वेंदे लतीफ़ साईं खे बि डिघो अरसो असां रिवाजी आम मयारनि ते परखींदा रहिया आहियूं। पलिजो साहिबु न पाण पंहिंजे इल्म, शऊर, ॾाहप, इल्म ऐं तदबीरनि यानी मजमूई तौरु पंहिंजे वजूद में को रिवाजी माण्हू हो न हुनखे रिवाजी मयारनि ते परखे ऐं सम्झी सघिजे थो। रसूल बश पलीजो बुनियादी तौर ते हिकु अदीब हो ऐं हुन पंहिंजी शऊरी ज़िंदगी जी शुरूआति हिकु अदीब ऐं नक़ाद तौरु कई। हुन जो समूरो लिखियल अदब ऐं अदब जी परख जो अंदाज़ ॿुधाए थो त हू को रिवायती अदीब न आहे
ऐं हुन वटि अदब जो तस्वर को रुॻो दिलि जो विंदर रुॻो अहसासनि जे इज़हार या भर पासे में थींदड़ वार्ताउनि ऐं वाक़िअनि जी कथा बयानु करणु या उनजी अक्सबंदी करणु न आहे। हू अदब ऐं फ़न खे जुमालिया जी तख़लीक़ सां गॾु ग़ैर मामूली तस्वरनि, ख़्यालनि ऐं मुतबादिल जहाननि जी पेशकश जो हिकु तख़लीक़ी ज़रियो सम्झंदे उनखे मुतबादिल इंसान, मुतबादिल समाज ऐं हिकु मुतबादिल दुनिया जी अॾावत जे सफ़र जो बुनियादी सामान सम्झे थो। उन करे हुन वटि हिकु अदीब ऐं नक़ाद तौरु तख़लीक़ जे बुनियादी तौरु तनक़ीदी हैसियत आहे ऐं तनक़ीद जो तख़लीक़ी दर्जो आहे। हर इनक़लाबी वटि हिकु मुतबादिल इंसान ऐं दुनिया जो तस्वर ऐं ख़्वाबु हूंदो आहे ऐं हूअ मौजूदु दुनिया जे सभु तरफ़ी बीहक मां मुतमइन नाहे हूंदो। मूंखे इहो पुख़्तो वेसा आहे त हिकु ख़ुदि मुख़्तियार, आज़ादु, साइंसी ऐं बाशऊर ऐं बावकार सिंध ऐं समाजी अॾावत जे घण पासाई सफ़र में जेका ग़ैर मामूली फ़िक्री, इल्मी ऐं सियासी सीड़प सिंध जे हिन यगाने सूंहें रसूल बिश पलीजो कई आहे, उहा न हेसिताईं रायगाह वई आहे न ई वञी सघंदी। केतिरनि नसलनि ऐं दौरनि ताईं असांजो आदर्शी इनक़लाबी सूंहों रहंदो। भुट्टे साहब जे हुकूमत जो तख़्तो ऊंधो छो थियो? छाकाणि जो हिननि इहे धंधा कया हुआ, छाकाणि जो हिननि मुजरिमनि अहिड़ा कमीनियूं हरकतूं कयूं, नारा हणूं पे फलाणो ज़िंदाबाद, फलाणो ज़िंदाबाद। हाणे हींअर मुंहिंजे बारे में अवां मोहबत वारा अखर चया आहिनि, हितां वञी राति जो हणा धाड़ा, राति जो कासमबाद मां चोरायूं मोटरसाइकिलूं, वठां भत्ता, वठां चंदा, माण्हुनि जा ॿार खणाए छॾियां, स्कूल वञण ई ॾियां, पुठियां वरी दोस्तनि जा लॻायो नारा, वरी उहो ज़ोर सां रसोई परे जो मौसले क़ौम ज़िंदाबाद। बसि पेशवा खे ख़बर पई बेटा हीअ त रुॻो ठगी आहे। इहे हरकतूं अॻे कई वयूं। सिंध जा माण्हू हाणे वञनि केॾांहुं? नवाज़ शरीफ़ ॾांहुं नथा वञनि केॾांहुं? कंहिंजे पासे थियनि? ऐं एॾो मग़रूर थी विया आहिनि हे वॾेरा, एॾा मग़रूर थी विया आहिनि। यानी हिन जे दिमाग़ में इहो आहे त हिन सते आसमान ते अर्श थिया त सिंध जा माण्हू त अंधा, ॿोड़ा, गुंगा, चरिया, चट बणिजा, हिननि खे ज़रो बि ग़ैरत सियासी रन रगोड़ी था माण्हू पाजंदा, पोड़ी खां माई छल हूंदी न तां हाणे टेकू न करे वेंदा, ॾोकड़ वठंदा। हाणे त मूंखे त बिज़नेस आहे, कारोकारी बिज़नेस आहे, वॾी बेगरती जो धंधो। पर उन ॻाल्हि ते लठ हणंदा, क़ौमी मसइले ते हिननि खे ख़बर आहे वॾेरनि खे, जीअं वठो जीअं पीर जे मखदूम साहिब ज़िंदाबाद, साईं नूंहं जी 9 लखी गोदड़ी आहे, पीर पागारी गोदड़ी आहे, गोदड़ी में सभु माण्हू टपटाड़ी ॾेई असीं कहिड़ियूं ठगियूं कयासीं तंहिं असीं थी वेंदियूं। ऐं हिननि जे बारे में कुझु नथो चवां, ऐं माण्हुनि जी ज़हनियत जी ॻाल्हि थो कयां। पीर साहिब तव्हांखे ख़बर आहे त कहिड़ा मौसन आहिनि पंहिंजा, पीर पागारो केतिरो पंहिंजो मौसन आहे, पीर मखदूम साहिब पाण ते केतिरी महिरबान आहिनि, उहो तव्हांखे ख़बर आहे, मुल्कियो बि आहे, त उहा जुदा ॻाल्हि थी। पर म्यूरिदनि जी हालत था ॾिसूं त हीअ जेके वॾेरा वेठा आहिनि, अनपढ़ियल त आहिनि, जाहिल त गई आहिनि, न अकुल न दिमाग़, हिननि जी बाबा चांदी आहे, हिननि जी लॉटरी निकिती आहे। भुट्टो साहिब किथां निकितो, किथां ज़िया पैदा थियो, किथां भुट्टे खे शहीद कई, हिननि जूं त चांदियूं थी वई। जेको वॾेरो खनास तरीन जेको आहे, जेको कातिल तरीन हो, जिन देगियूं विरायूं बतयूं ॾाढियूं भुट्टे जूं, उहे वरी हींअर भुट्टे जे नाले में तोते मुंहुं ते अखियूं कढे वेठा आहिनि। हू भुट्टे साहिब जी हुकूमत, जीअं भुट्टो जो नारो हणियो असां लाइ खेॾ ॾेखारिनि, अबा असांखे था खेॾ अमी किथे हुआ? जीअं जनरलनि खे चयो त जॾहिं पाकिस्तान जी लड़ाई पहिरीं तॾहिं अमी हुआ किथे? किथे हो ज़ियाउल हक़, किथे हो अयूब, किथे हो अमी त बणा चमचा, अमी त हुननि सां गॾु वेठा हुआ। मूं तकरीर कई आहे, तव्हां ॿुधी हूंदी, अलाए कान ॿुधी हूंदी, मूं हुन में चयो आहे, उहो टेप थियल आहे। मूं चयो त त चमचा हुआ, अमी त सरकार जा माण्हू हुआ, अमी त अंग्रेज़नि जा दलाल हुआ। ही जेके दलाल हज़रात आया आहिनि, टिक्सी जेके आहिनि, टिक्सी वटि टिकटूं वठी आया आहिनि, असांखां था पुछनि, लो वो भी कहते हैं कि ये बेनंगो नाम है, ये जानता अगर तो लुटाता न घर को मैं। ही जो पाकिस्तान के तरीके में सिंध जो माण्हू विढ़ियो, लुटियो, भुट्टे खे मथे कई त के हे ज़्यादा चमचा चवनि था त हीअं आयो छा, जीअं भुट्टो। सिंधी माण्हू अज़ाब आहिनि, महांगाई आहे, माण्हुनि खे बचावार में, पुलिस आहे टापियो थी मारे, ज़िला आहिनि वॾेरनि जे हवाले आहिनि, वॾेरनि से मुछूं करे खाई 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 हिकीअ खां बेहया फाटनि था। सॼो मुल्क खाई टपड़ करे कुर्टे वेठा आहिनि, हीअं करियो रुॻो पेट ते हथ आणनि, ऐं वरी बि अॼु लथा परवाह न आहे, वरी हुन सां वञी मिलंदा। हीउ हिकिड़ो बेहया माकड़ आहे, सा मुल्क ते काहे पई आहे, नालो भुट्टे ग़रीब जो। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। बरख अदीब ऐं बरख सियासतदान रसूल बिश पलीजो जी वरसी जे मौक़े ते अव्हां जी ख़िदमत में ख़ासि प्रोग्राम पेश कयो पियो वञे, ऐं आउं अव्हां सां मुखातिब अव्हां जो पंहिंजो मेज़बान आहियां
हबीब लगारी। नाम्यारे साफ़ी वस्तुल्ला ख़ान लिखियो, पलिजे साहिब सां गुज़िरियल 20 सालनि दौरान केतिरियूं मुलाक़ातूं थियूं। उन खां पोइ इहा ख़बर पई त हू केतिरो ज़हीन माण्हू हो। शागिर्दीअ वारी मासूमियत में ॻाल्हि ॿोल जी शुरूआति कंदो हो, ऐं जॾहिं तव्हां खां सुवाल जो पंहिंजे इल्मी औकात जे हिसाब सां जवाबु ॾेई ख़ाली हथें थी वेंदा हुआ त पोइ पलिजो साहिब मंतक दर मंतक, तारीख़ ऐं फ़लसफ़े जी सियासत जे फ्रेम ते धाॻो वेढ़ींदो, ॻंढियूं ॾेई जवाबु उणींदो वेंदो हो। ऐं मुलाक़ात ख़तमु थींदे ई महिमान इल्म ऐं मंतक जो ताकियो खणी घर रवानो थी वेंदो हो। जंहिं माण्हू जे ड्राइंग रूम में कालीन घसी घसी दरी थी चुको हुजे, भितियुनि तां चुन लही रहियो हुजे, सॼे कमरे में बसि होची मन जी हिकु तस्वीर ऐं का परस्तार जी ठाहियल बिना बोर का पेंटिंग लॻल हुजे, बिस्तरे ते विछायल चादर जा धाॻा निकिरी आया हुजनि, पर उन माहौल में ॻाल्हि ॿोल लतीफ़ जे सुरका मोड जी नए बारीकियुनि मार्क्सी जदलियाती असूलनि खे लातीनी अमेरिका खां एशिया ताईं लागू करण में कामयाबियुनि ऐं नाकामियुनि जे सबक़नि खां थींदी ओचितो ठठे खां ईंदड़ कंहिं ॻणती में वरितल हारी जे पुट जी ज़मान जो रस्तो ॻोल्हण लाइ मुड़ी वञे, ऐं पोइ सिंधु दरिया जे मथिएं हेठिएं इलाइक़नि खे केतिरा मिलियन क्यूबिक फुट पाणी घुर्बल वारे चारटा नज़र कंदे ओचितो तंग नज़र क़ौमपरस्ती जे तलख़ तजुर्बनि, सन 1940 जे ठहराव जे पाकिस्तान या जोके पाकिस्तान जी भेड़ जो मोड़ कटे मक़ामी अशराफिया जे साम्राजी दलाली ऐं विचोले तबिके जे निढियुनि निढियुनि चालाकियुनि ते कावड़ जी चांवरनि जी मानी ठाहिण जे 5 आसान तरकीबनि जे बयान ते ख़तमु थी वञे त अहिड़े माण्हू में घटि मूंखे को बि नथो सम्झाए त केतिरो वॾो या नंढो माण्हू आहे। आउं पलिजे खे कंहिं हिकु इल्मी फ़िक्री नज़रियाती या सियासी खाने में बंदि करे या ॾेढ नंबर जे फ़िक्री ऐनक सां ॾिसण खां क़ासिर आहियां। आउं एतिरो नथो ॾिसी सघां जो पूरे हाथी खे हिकु निगाह में मापे सघां। मुंहिंजे तस्वर में पलिजे जे बारे में जेकॾहिं आहे बि त बसि एतिरो आहे त हीउ माण्हू किथां खां आयो ऐं आरसियूं विकिणंदो शाम थींदे बाज़ार मां हलियो वियो। केतिरियूं आरसियूं विकियूं ऐं टुटियूं हू ॼाणे, रब ॼाणे। ये सब कुछ था जिस दम वो यहाँ था, चले जाने पे उसके जाने क्या क्या नहीं। प्रोफेसर अब्दुल्लाह मलाह लिखे थो, हुन मुल्क में क़ौमी तबक़ाती जबर ख़िलाफ़ मुनी सदी ताईं इल्मी अदबी सियासी वेढ़ कई, माण्हुनि खे गॾु कयो, मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि में इतिहाद पैदा कया। हुन सिंध ऐं मुल्क जे नसीब संवारण जी हर जदोजहद में दिलि जी सचाई, इश्क ऐं ईमान जी पूरी सलामती सां एॾी डिघी अणथक जदोजहद कई जो हाणे उहो फ़ैसिलो करणु असां लाइ तोड़े तारीख़ लाइ ॾुखियो थी पियो आहे त हूअ कहिड़े मैदान जो सभ खां वॾो सालार हो। हू हिन मुल्क जो सभ खां वॾो रोशन ख़्याल, मार्क्सिज़म लेनिनिज़म ऐं फ़िक्र माऊ जे नज़रिए सां हथियारबंद दानिश्वर हो, या हू हिन मुल्क जो बुलंद तरीन सैरंगेज़ नसर निगार, आलिम, अदीब, तख़लीकार हो, जंहिंजा लिखियल सभु किताब ज़िंदगी जे वहंदड़ दरिया जी लहर लहर ते जलवागर आहिनि। हू सहर अंगेज़ ऐं मन मोहींदड़ गुफ़्तगू कंदड़ ख़्याल ऐं तस्वरनि जे वहंदड़ नदियुनि जा रुख मोड़ींदड़ मुक़ररु हो, या हिन मुल्क जो सभ खां वॾो वकील, या हू हिन मुल्क जो सभ खां वॾो रोशन ख़्याल, तरक़ी पसंद, क़ौमी तबक़ाती जंग जो सरवाण, सोशलिस्ट लीडर हो। छाकाणि त कॾहिं कॾहिं माण्हू कंहिं इश्क, जज़्बे, ख़्वाब, तमन्ना, आरज़ू, ज़ख़्म, कंहिं अहसास जी शिदत जे करे ज़िंदगी जे कुल पासां एॾी वॾी वेढ़ कंदो आहे जो उहो फ़ैसिलो करणु काफ़ी वक़्त ताईं ॾुखियो थी पवंदो आहे त हू असल में कहिड़ी जंग, कहिड़े किरदार जो सभ खां वॾो सालार हो। मुल्की तारीख़ में पूरा 75 साल सिंध जे अदब, सियासत ऐं समाज जे क़दम क़दम ते पंहिंजा अणमिट निशान छॾींदड़ हिन मुल्क जो हाकारो सियासी अॻुवाण रसूल बख्श पलीजो बि उन्हनि घणरुखी किरदारनि जो मालिक हो जंहिंजे क़द ऐं किरदार जी बुलंदी जो फ़ैसिलो अञा तारीख़ मुकमिल न करे सघी आहे। ज़िंदगी जे समूरियुनि महरूमियुनि ॾुखनि कावड़नि जे उहिञाणनि सां संस पहिरीं मुलाक़ात निढी उमिरि में हुन ॻोठ में थी। हुन पाणी जी खोट ऐं पाणी जी बहार बचपन में पंहिंजे ॻोठ में ॾिठी हुई। सदा वहंदड़ पाणी जी तमन्ना हिन ॻोठ जे माण्हुनि जे बुनियादी ऐं अकेली तमन्ना हुई
छाकाणि त जुंगशाही वारे पासे उन ज़माने में मिठे पाणी जी का बि सदा वहंदड़ नदी न हुई। पाणीअ जे हिक पहर जी खोट बि दिलनि में समायल उमेद ऐं इत्मीनान जे ॿनिण खे सुकायो छॾे। हिननि पटन में त उन्हनि ॾींहंनि में महीननि जा महीना पाणी न ईंदो हो। मींहं वसंदा हुआ त पोइ पहाड़ी नदियूं पाणी जी सदाबहार ज़िंदगी खे करार बख़्शींदे हिन ॻोठ मां गुज़रंदियूं हुयूं। पूरा 9 महीना हिन ॻोठ जे घटनि मां जेतोणीक पथरीली रेत मिटी हुअण करे धूड़ न उॾामंदी हुई, पर पाणी जे ॾुकार में गिरफ़्तार ॻोठ ऐं ॻोठाणा ज़िंदगी जे उन इत्मीनान बख़्श मुसरत खां महरूम हूंदा हुआ। इहो ई बुनियादी सबबु आहे जो पलीजो साहिबु सॼी उमिरि पंहिंजे समूरे इल्मी अदबी सियासी समाजी ऐं तनज़ीमी क़ुवत सां सिंधु दरिया जी लहर लहर लाइ विढ़ंदो रहियो। हुन मुल्क जे सिंध दुश्मन क़ुवतनि हज़ारें कोशिशूं कयूं, पर कालाबाग डैम अॼु ताईं न ॾेई सघिया आहिनि। सिंध जे पाणी जो केस उन खां अॻे बि माण्हू विढ़िया हुआ, उन खां पोइ बि माण्हू विढ़ंदा, पर जीअं पलीजो विढ़ियो ईअं विढ़णु मुश्किल आहे। इहो इन करे बि त पलीजो साहिबु संदसि पार्टी ऐं संदसि साथी हिन ॻाल्हि खे चङी तरह सम्झी रहिया हुआ त सिंध जी मईशत, सियासत, सकाफ़त, तहज़ीब ऐं समूरी ज़िंदगी जो साह पसाह सिंधु दरिया जी लहर लहर में अटकियल आहे। हिकु लहर बि ग़ुलाम हूंदी त सिंध ग़ुलाम रहंदी। पलीजो साहिबु सॼी उमिरि इंसानी इर्तिक़ाई सफ़र जे तजर्बनि मां जनम वठंदड़ तजर्बाती शऊर जे नूर जी रोशनी में मार्क्सिज़म, लेनिनिज़म ऐं फ़िक्र माऊ जूं ॾियाटियूं रोशन करे सियासी जदोजहदूं हलायूं। इनकलाब हुननि जो ख़्वाबु हो, मुक़दस तरीन आरज़ू हुई। उन करे उन गस ते हलंदे मिलंदड़ हर ज़ख़म खे पंहिंजे इश्क जी तारीख़ उजरत सम्झी उन राह जे पंध जी शब ज़ुल्मत में उमेदनि जे सितारनि जे नूर खे जलवागर कयो। 1970 धारे सिंध जे क़ौमी ऐं तबक़ाती ग़ुलामी मां जिंद छॾाए हुन वतन में पोरित राज जी रोशन तमन्ना ऐं आरज़ू तहत सिंधी अवामी तहरीक जो बुनियादु रखियो। पलीजो साहिबु उन तनज़ीम जो पहिरियों जनरल सेक्रेटरी थियो। शहीद फाज़िल राहू नायब सदर ऐं हफ़ीज़ कुरैशी सदर थियो। पलीजे साहिब ऐं शहीद फाज़िल जो उहो साथ शहीद फाज़िल जी शहादत ताईं क़ाइमु रहियो। पलीजो साहिबु कोट लखपत में 7 साल क़ैद काटींदो रहियो। सिंध जे जेलनि में मुख़्तलिफ़ वक़्तनि ते 5 साल क़ैद रहियो। शहीद फाज़िल बि लॻभॻि एतिरो अरसो जेलनि में रहियो। उहो क़ैद, उहे कड़ियूं खेनि हिक ॿिए खां जुदा न करे सघियो। बहादुर इंसान हुआ, संदन केरु कद कछे न सघियो। दुनिया जे इनकलाबी अॻुवाणनि आयल इनकलाबनि जी जदोजहद ऐं तारीख़ खां आम माण्हुनि खे बाख़बर बणाइण लाइ किताब लिखिया विया। तहरीक रिसालो जारी कयो वियो। उन रिसाले वसीले दुनिया में हलंदड़ इनकलाबी जदोजहदनि जी ताज़ी सूरतहाल खां अवाम खे बाख़बर कयो वियो। नामियारो कहाणीकार अली मोहम्मद परवेज़ लिखे थो, रसूल बख्श पलीजे साहिब जे ख़ूबियुनि ऐं ख़ासियतुनि जी कहिड़ी ॻाल्हि कजे। मुजसमे साज़ कारीगर पथर खे तराशे उन मां ख़ूबसूरत मूर्तियूं बणाईंदा आहिनि। इन हद ताईं जो के माण्हू उन्हनि इंसानी हथनि सां तराशियल ख़ूबसूरत मूर्तियुनि खे घरनि ऐं मंदरनि में सजाए रखंदा आहिनि, पर पलीजो साहिबु पथर बदिरां जहिड़नि जाॻंदड़ माण्हुनि खे परखे परोड़े सोचे सम्झे हिकिड़नि अहिड़नि पंहिंजूं सलाहियतूं ज़ाया कंदड़ माण्हुनि खे घड़े तराशे संवारे ऐं सुधारे अहिड़नि माण्हुनि जी क़तार में बीहारींदो हो जेके पंहिंजे वतन ऐं क़ौम लाइ सिर, शरीर ऐं साह सदको करण लाइ तयारु थी वेंदा हुआ। पंहिंजी अणॼाणाई दौरान ज़ाया कयल ज़िंदगी जो बाक़ी बचियल ज़िंदगी में अज़ालो करण लाइ तयारु थी वेंदा हुआ। अवामी तहरीक जी समूरी जदोजहद जी तारीख़ अहिड़नि लाजवाब ऐं लाज़वाल मिसालनि सां भरी पई आहे। रसूल बख्श पलीजे साहिब जी कयल जदोजहद जो तफ़सीली जाइज़ो वठण ऐं रिकॉर्ड करण लाइ किताबनि लिखण जी ज़रूरत आहे। रसूल बख्श पलीजे जो वॾे में वॾो कारनामो सिंधियाणी तहरीक जी तश्कील। सिंध जे सदियनि पुराणी जागीरदाराणी वॾेरके पंजोड़ में जकड़ियल ग़ुलाम मुआशिरे में पीरनि, मीरनि, सरदारनि ऐं राजनि जे चङनि मुड़ुसनि जे क़ैद में क़ैद थियल सिंधी औरत खे घरनि जा ताला टोड़े, दरनि जा कड़ा खोले ॿाहिरि मैदान अमल में आणणु ऐं पंहिंजी लज ऐं लोही जी हिफ़ाज़त करणु, जलसनि, जलूसनि, रैलियुनि, लांग मार्चनि, कॉन्फ्रेंसनि, तालीमी क्लासनि, ॿारहाड़नि जे ॻोठनि में वञी घर घर जा दौरा करणु जहिड़नि कठिन आज़माइश में पाण मञाइणु, अॻिते वधंदो रहणु, पंहिंजे भाइरनि सां कुल्हो कुल्हे में मिलाए हड़ा वड़ा अॻिते वधी अचणु पिणु अहिड़ो मिसाल आहे।
जंहिंजो दुनिया में को बि सानी शरीक कोन्हे। मीर हसन आरिसर पंहिंजे लेख में लिखियो, कंहिं बि वधाउ खां सवाइ पलिजे साहिब जाइजम खां वठी आख़िरी दम ताईं नफ़रतनि, बेवफ़ाइनि, बेवाजिबियनि, दगाउनि ऐं ज़हनी, रूहानी तौरु जिस्मानी अज़ियतनि या कुबतनि जा 7 समुंड पे झाॻिया। उन्हनि जो मक़सदु अहिड़ी नई दुनिया जी अॾावत हुई जंहिंमें कंहिं आसवंद जी का आस अधूरी न रहंदी हुजे। रिवायतनि जो बुत शकन रसूल बिश पलीजो पंहिंजे शुरूआती दौर में रिवाजनि जे बांदी समाज लाइ उन वक़्तु केॾो न नापसंदीदा शख़्स बणियो हूंदो जॾहिं हू पंहिंजी वनी ऐं सिंध जी जीजी ज़रीना बलोच खे मोटरसाइकिल ते सवार करे सिंधी शामनि, लतीफ़ साईं जे ॾिहाड़नि, सियासी जलसनि ऐं अदबी रिहाणियुनि में शरीक करे क़ौमी गीत ॻाराईंदो हो। पंहिंजनि कुंवारियुनि न्याणियुनि खे बुख हड़तालुनि ते वेहारे उजाणियल जदोजहदनि खे भड़कंदड़ शोलनि में तब्दील कंदो हो ऐं पंहिंजनि भेनरनि खे वतन जी वेड़ में शरीक ऐं शामिल कंदो हो। उन ज़माने ताईं जेतोणीकि सिंधी समाज जी नज़र में अहिड़े अमल खां वॾो ॿियो को बि ऐब न हो, पर ऐबनि खां आजी दुनिया अॾण जी आस जी ॾियाटी ॿारे घण रुखी जदोजहद जे पेड़ में लथल तारीख़ जे हिन बेमिसाल इनक़लाबी रहनुमा रसूल बिश पलीजे जे तन में हिकिड़ी तात ऐं तंवार हुई त जे पोइते मुड़ी बि ॾिठोसीं त मात थी वेंदी। ऐं पोइ अॻिते हलंदे संदसि मुसाफ़िरी जॾहिं मक़बूलियत जी मंज़िल खे पहुती तॾहिं पंहिंजे दौर जे मोतबर शाइर शेख अयाज़ इतराफ़ जो झंडो हवा में लहराईंदे चयो त रसूल बिश पलीजे जदोजहद जे मैदान में पंहिंजो सॼो घरु अर्पियो आहे, जंहिंजो मिसाल बरे सग़ीर जी तारीख़ में विरले मिलंदो। बरे सग़ीर जे हिन बरक़ इनक़लाबी अॻवान सेक्युलर जमहूरियत पसंदि ऐं वतन दोस्त सियासत में जेको मरतबो हासिलु कयो हो उन जे पोयां कंहिं बि लिगेसी जो ठपो लॻल न हो। हुन जी सियासी बसीरत, तारीख़ी इदराक, अवामी सग ऐं ॾाहप जे तख़लीक़ी इज़हार जे पस मंज़र में का बि मोरिसियत मौजूदु न हुई। बसि हू त रुॻो माज़ी जे घायल शींहं जी ललकार थी आयो हो ऐं वतन जे वेरनि जा कोट कंबाए हलियो वियो। धरती रत वलोड़े थी, पोइ दोदा दुल जोड़े थी। पंहिंजे ज़ाती वजूद खे क़ौमी वजूद में तहलील करे छॾींदड़ हिन मिसाली माण्हू जी का बि शइ ज़ाती न हुई। ॿियो त ॿियो, पर हुनजी दोस्ती ऐं दुश्मनी बि ज़ाती न हुई। ज़ुल्फ़कार अली भुट्टे पंहिंजे इक़्तिदार जे उरूज वारे वक़्तु सिराज मेमण जी मार्फत पलिजे साहिब खे पाण वटि घुराए चयो त तूं बग़ावत जे केस में बांदी बणियल बलोचनि ऐं पठाण जी तरफ़दारी छॾे मुंहिंजो दोस्त थी। पलिजे साहिब चयसि त तुंहिंजा दोस्त हीरनि ऐं जवाहिरनि मां ठहियल अहिड़ा चमचा आहिनि जिन में इहा उमेदु रख त तूं जेकॾहिं ख़ुदकुशी करण जी कोशिशि कंदे तॾहिं बि उहे कोरस जे अंदाज़ में पिया चवंदा त भुट्टो साहिब छा त क़ुर्बानी ॾेई रहियो आहे। अहिड़े ग़ैर मुतवक़ा जवाब जे नतीजे में वापसि घर पहुचण बदिरां पलिजो साहिब वञी ख़ैरपुर जेल पहुतो। पलिजे साहिब हिकिड़े लम्हे लाइ बि इहो न सोचियो त केरु संदसि दोस्त ऐं केरु मुख़ालिफ़ आहे। हू त हर मज़लूम जो आवाज़ु हो, तंहिं करे संदसि मुख़ालिफ़ ऐं खेसि ईज़ाईंदड़ बि जॾहिं कंहिं ईज़ा जो शिकार थींदा हुआ त हुनजो दस्ते शफ़क़त उन ॾांहुं वधी वेंदो हो। हुन जे हथ में रुॻो हिफ़ाज़त हुई, हू तरार जो म्याण माण्हू हो। इंसानी तारीख़ जे हर जिनिस वांगुरु रसूल बिश पलीजो बि पंहिंजे दौर खां अॻु जाओ हो, पर हुनखे दरियाफ़्त करण में सिंध एतिरी देरि न लॻाई जेतिरी लतीफ़ साईं सुमेत ॿियनि अज़ीम इंसाननि खे सुञाणण में लॻाई। हूअ ॻोठ मुंगर पलीजो जी पथरीली मिटी में मदफ़ून हूंदे बि सदियुनि जो सदाऊं बणिजी सिंजे वाहण वाहण ऐं वस्ती वस्ती में गूंजी रहियो आहे। इहो इन करे मुमकिन थी सघियो आहे जो रसूल बिश पलीजे जे सीने में दिलि बदिरां उहा सिंध धड़कंदी हुई जेका क़यामत ताईं क़ाइमु रहणी आहे। मौत सां फ़ौत सपना नथा थी सघनि, जीअं माण्हू मरनि तीअं माण्हू मचनि। पोइ हिननि सिस्टमेटिक नमूने सां सिंधी माण्हुनि खे जाहिल बनायो, सिस्टमेटिक मुनज़म नमूने। ऐं माण्हुनि खे चवंदो आहियां पंहिंजी ग्रामर दुरुस्त करियो। मिसाल चवंदा सिंधी माण्हुनि जी तइलीम ख़तमु थी वई आहे, चवां ॿोली ग़लति आहे।
सिंधी माण्हुनि जी तइलीम ख़तम कान थी वई आहे सिंधी माण्हुनि जी तइलीम तमामु वॾी रुथाबंदी महिनत ख़र्च पोरे सां तबाह कई वई आहे तबाह थिए पई ऐं तबाह थींदी वेंदी जेसिताईं तव्हां रिकॉर्ड न घड़ो ही पाणी कोन पियो थिए ही सोचियल सम्झियल सम्झ ॻाल्हि क़ौमुनि खे ज़िंदह करणु साइंस आहे जीअं बीमार खे चङो भलो कजे हिकिड़ी साइंस आहे पर चङे भले खे बीमार कजे कीअं कजे उहा बि साइंस आहे अकुलमंद खे चरे माण्हू खे अकुलमंद कीअं बणाइजे इहा बि साइंस आहे पर वॾे में वॾे अकुलमंद माण्हू खे चरियो ऐं गहिवार कीअं बणाइजे उहा बि साइंस मौजूदु आहे ऐं क़ौमुनि खे कीअं बेवकूफ़ ऐं जाइल ऐं उलू बनाए पंहिंजे पेरनि खां कढी चरनि जे हवाले करे छॾिजे इहा बि साइंस आहे इन ते ई अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देस परदेस सारा वसन कॾहिं सिंध सिंधी न मेरी थिए कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन